નમસ્કાર દર્શક મિત્રો, હું છું આપનો લોક ગાયક અજય સાધુ। આજે હું તમારી સમક્ષ એક સુંદર મજાની સંગીતની રચના રજૂ કરું છું, જેનું નામ છે માર્ચિંગ ધૂન। માર્ચિંગ ધૂન આ જેને પણ સંગીતની રુચિ હોય, ગાવું હોય અને વગાડવું હોય તો આ વસ્તુ અવશ્ય કરે। જેનાથી શું ફાયદો છે કે તમારી આંગળી પણ ફરશે અને ગળું પણ ફરશે। જે મંદ્ર, મધ્ય અને તાર આ ત્રણેય સપ્તકને આવરી લે છે। તો આવો સાંભળીએ માર્ચિંગ ધૂન। હું તાલ સાથે રજૂ કરું છું। सागर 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 मगरे सनी रे नी रे नी रे गरे सनी सागर सागर सारे गम प मगरे सगरे सनी सा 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 सागर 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 मगरे सनी रे नी रे नी रे गरे सनी सागर सागर सारे गम प मगरे सगरे सनी सा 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 रे सनी सा रे रे गरे सारे ग ग मगरे सनी रे सा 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 रे सनी सा रे रे गरे सारे ग ग मगरे सनी रे सा ग ग मगरे ग मा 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 ग ग मगरे सा रे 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 प प ध प म ग मा मा प मगरे ग ग मगरे सनी रे सा प प ध प म ग मा मा प मगरे ग ग मगरे सनी रे सा सा नि द प नि द प म सा नि द प नि द प म सा नि द प सा नि द प सा नि द सा नि द सा नि द प नि द प म ध प म ग म मगरे मगरे सा गरे सा नि सा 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 नि द प नि द प म ध प म ग प मगरे मगरे सा गरे सा नि सा सा सा।